जमात की जो सबसे बड़ी मुखालिफ जमात है या किसी और जमात में शामिल होना मुनासिब नहीं समझता। उसकी बुनियादी वजह यह है कि मेरे कुछ सियासी इक़दार हैं, मेरे कुछ ज़मीर के प्रेशर्स हैं या तकाज़े हैं। तो मैंने सोचा कि मैं वहां ही खड़ा हूं जहां मैं ठीक लगता हूं। पिछले इलेक्शन में अल्लाह ताला के करम से 1,33,000 से ज्यादा मुझे 2 हलकों में कौमी असेंबली में वोट पड़े। सूबाई असेंबली में 54,000 इसके अलावा हैं। मैं पहले भी कह चुका हूं और फिर कहना चाहता हूं कि लोगों ने इससे ज्यादा वोट डाले, उसे काउंटिंग में नहीं लाया गया। तो जब इतनी बड़ी तादाद में लोग आपके साथ हों और मैं अब बहुत सारा उस हल्के में मुतरक हूं, यहां भी मुतरक होने लगा हूं, तो मेरा अवाम के साथ रिश्ता वो कायम दायम है और इंशाल्लाह उसमें तेजी आएगी। सियासी तौर पर किस जमात में शामिल होना है, ये मुनासिब वक्त पे फैसला होगा। क्या हाल है? लाहौर में एक निजी टीवी चैनल से आपने गुफ्तगू में कहा था कि मुझे ये चीजें पता है कि क्या व्हाट इज द सीक्रेट के जो नवाज शरीफ साहब की रिलीज क्यों हैं, और क्या एक ये बताएंगे कि वो क्या हैं सीक्रेट्स की जो उनकी रिलीज बनी। और दूसरा ये है कि क्या आप समझते हैं कि जो इनकी रिलीज हुई है फॉर फ्यू वीक्स, ये किसी एनआरओ या किसी डील का नतीजा है या क्या इसको आप किस तरह देखते हैं? नहीं, मैं इस तफसील में उस इंटरव्यू में भी नहीं पढ़ा। मैंने सिर्फ इतना कहा था कि मुझे बहुत सारी तफसील पता है और मुझे पता है, मगर उसकी तशहीर करनी फिलहाल मुनासिब नहीं है। इतना कहना मैं जरूरी समझता हूं कि इस वक्त सियासत में एक अफरा-तफरी, माज़ाराई, एक खिचड़ी का सा समा है। मुल्क को इस वक्त सियासी इस्तेकाम की जरूरत है और ये जिम्मेदारी सबसे बढ़कर हुकूमत वक्त पे होती है और उसके बाद अपोजिशन या तमाम सियासी जमातों पर। बदकिस्मती से जो इस वक्त मुल्क के मसाइल हैं उस पर तो तवज्जो है ही नहीं। पाकिस्तान इस वक्त एक बहुत ही गंभीर डेट क्राइसिस में जा चुका है, या डेट ट्रैप में कहूं। एक उसका डेट ट्रैप का उर्दू में पता नहीं, कर्जों का एक बहुत बड़ा क्राइसिस। एक हुकूमत जाती है, वो कर्जे लेती है, अपना गुजारा करती है, अगली आती है जो बहुत कुछ वादा करके आती है, वो भी कर्जों पे गुजारा करती है, और मौजूदा हुकूमत ने तो रिकॉर्ड तोड़ दी है। इसका बोझ सारा पाकिस्तान के अवाम, पाकिस्तान की इकॉनमी पे नहीं, पूरे पाकिस्तान पे पड़ेगा। उसकी कोई सलूशन नहीं है, उसका कोई हल नहीं है। हर कोई अपने अपने मफाद के लिए तगोदो कर रहा है। सो इसलिए मेरे लिए मुनासिब नहीं होगा कि मैं इस तफसील में जाऊं। शायद किसी मुनासिब वक्त पर मैं उस पर इज़हार ख्याल करूं। साहब ये बताइएगा कि एक तो आप जो मौजूदा हुकूमत के जो आपने कहा कर्जे लेके, इस हुकूमत का टाइम फ्रेम कितना देखते हैं, क्या ये अपनी मुद्दत पूरी करेगी? नंबर 2 मेरा सवाल आपसे ये होगा कि इनका इल्जाम है कि खजाने खाली थे, हम पिछली हुकूमतों ने लूटा, आप उस हुकूमत का हिस्सा रहे, क्या मियां नवाज शरीफ के खिलाफ जो कुछ हो रहा है वो करप्ट है या नहीं? नहीं, सबसे पहले तो जो कुछ ये हुकूमत कहती है वो अवाम के सामने है, आप मीडिया के सामने हैं। अगले दिन कुछ और, दूसरे दिन कुछ और। सो मैं उनकी बातों पे क्यों तबसरा करूं जब उनकी बातों में कंसिस्टेंसी नहीं है। मियां नवाज शरीफ के हवाले से तो मेरा कोई तबसरा करना इसलिए नहीं बनता कि उनके केसेस कोर्ट में है। साहब, एनआरओ से इमरान खान को क्या खतरा है और आप एनआरओ देख रहे हैं कि नहीं देख रहे? मेरा दूसरा सवाल यह है कि इन्होंने बेनजीर इनकम स्पोर्ट्स का नाम तब्दील करके वही चैप्टर फिर से शुरू कर दिया, इस पर क्या कहना है आप? देखिए, मैं एक दफा फिर सदाकत साहब कहूंगा कि ये छोटी छोटी चीजें हैं, शायद इनफरादी तौर पर तो अहम हों कुछ अफराद के हवाले से या पार्टीज के हवाले से, मगर इस वक्त पाकिस्तान के मसाइल कुछ और हैं और उन मसाइल के बारे में जब तक कौमी असेंबली में, सेनेट में डिबेट नहीं होगी, मीडिया में डिबेट नहीं होगी,
قوم کی توجہ اس طرف نہیں کرائی جائے گی تو ان کا حل نہیں نکلے گا. موجودہ جو ڈیٹ ٹریپ ہے، قرضوں کا جو گرداب ہے جس میں ہم پھنسے ہوئے ہیں، اگر ایک پالیسی بن بھی جائے تو اس میں نکلنے کے لیے ہمیں کئی سال لگیں گے. اس وقت پاکستان کی اکانومی ٹوٹل قرضوں پہ چل رہی ہے. مجھے آپ یہ بتائیں کہ کسی گھر، کسی خاندان کا سارا دار و مدار قرضوں پہ ہو، اس کا مستقبل کیا ہے؟ تو اس پہ سوچنے کی ضرورت ہے. اب بے نظیر انکم سپورٹ پہ بے نظیر کا نام ہے یا نہیں، این آر او کون لے رہا ہے، اپوزیشن کہتی ہے، حکومت لے رہی ہے، حکومت کہتی ہے ہم کسی کو نہیں دیں گے. یہ بحث اپنی جگہ درست ہوگی، مگر یہ لوازمات اس ملک کے لیے اور اس معاشرے کے لیے صحیح ہیں جہاں ایسی چیزوں کے لیے ٹائم یا ڈسکشن کے لیے وقت ہے. ہم ان جھمیلوں میں پڑے ہیں، اور جو پاکستان کے وسیع تر ایشوز ہیں، ہندوستان کے ساتھ مسئلہ ہے. مجھے آپ یقین کریں، جب میں مسلم لیگ نون حکومت میں بھی تھا تو میرا ایک مختلف ایک موقف تھا. میرا میاں نواز شریف سے قطعی مختلف موقف تھا، اور اس کا اظہار میں نے کیبنٹ میٹنگز میں، انفرادی میٹنگز میں، پارٹی کی میٹنگز میں کیا. پی ٹی آئی کا موقف بھی تقریباً ہندوستان کے حوالے سے وہ تھا. آج مجھے پی ٹی آئی کا موقف ہندوستان کے حوالے سے نظر ہی نہیں آتا. آج تو مجھے عمران خان اور میاں نواز شریف کا انڈیا پالیسی ہے اس میں کوئی فرق محسوس نہیں ہوتا. تو کل کیوں آپ تنقید کر رہے تھے؟ اس پہ ڈبیٹ ہونی چاہیے. کیا مودی حکومت سے کوئی خیر کی توقع ہے؟ میں سمجھتا ہوں نہیں ہے. جو سمجھتے ہیں خیر کی توقع ہے وہ پالیسی سامنے لائیں. میڈیا پہ ڈبیٹ ہو، پارلیمنٹ میں ڈبیٹ ہو. کوئی نہیں چاہتا کہ جنگ ہو، میرے سمیت کوئی نہیں چاہتا جنگ ہو، مگر جب اگلی پارٹی آپ کو ہاتھ میں لانے کے لیے تیار نہ ہو تو روز بھیک مانگنا امن کے لیے، روز بھیک مانگنا مذاکرات، یہ کسی باغیرت قوم کے لیے مناسب نہیں ہے. سو ریلیشنز ود انڈیا، اس پہ ڈبیٹ ہونا چاہیے. ہماری اکانومی کو کس طرح سنبھالا دینا ہے اور اس ڈیٹ ٹریپ سے نکلنا ہے، اس پہ ڈبیٹ ہونا چاہیے. امریکہ اور بڑی طاقتوں کے ساتھ کیا تعلقات ہیں، اس پہ ڈبیٹ ہونی چاہیے. افغانستان بڑے کنٹینشس ایشوز آ رہے ہیں سامنے، اس پہ ڈبیٹ ہونی چاہیے. اور میں نے پیچھے بھی کسی جگہ پریس سے بات کرتے ہوئے کہا تھا کہ خدا کے لیے عمران خان صاحب کو کوئی سمجھائے کہ حکومتیں ٹویٹ کے ذریعے نہیں چلائی جاتی. اب اگر ان کا موقف تھا کہ صوبائی اسمبلی کے ممبران کی تنخواہیں نہیں بڑھنی چاہیے تو یہ وقت پہ اپنی پارٹی کو کہہ دیتے، اسپیکر کو کہہ دیتے کہ یہ ریزولوشن اسمبلی میں نہ لائیں. یہ تو کئی دنوں سے معاملہ چل رہا تھا نا. وہ ریزولوشن بھی آ گئی، متفقہ طور پہ منظور بھی ہو گئی، اور پھر عمران خان صاحب کی ٹویٹ آئی کہ یہ مناسب نہیں ہے. تو یہ مناسب وقت پہ فیصلہ کرنا ضروری ہے.